सरपंच ह मोला कथे वो, हमर घर सरपंच हे या, सरपंचिन, ते चाय ला बना के रखे रहिबे वो, मैं अभी आवत हों कहिके। अब ले देख ले दाई हो, बिहने फजर निकले 6 बजे ले, एकर पता नहीं हे दाई। इला तो कथे बहिनी हो, अरे करे सियानी मरे भूख, करे सियानी मरे भूख अउ खोर के बड़ा सूखे वो। एकर ले ईमान से, आज ये चिखली में मोला हाँसे या जो भी करे, हमर का सरपंच ला गली गली खोजे बर निकलथंव वो। ए ना, ना ये पटेल घर हे दाई, ना ये कोतवाल घर हे। काकर घर जाके ओड़र टेका हे गौकिन, आज आन दे ले वो। आज घर में आही ना, अब वो करा के बात मैं नहीं बोले रहंव बहिनी। ते आ ले ले सरपंच बतावत हों, हाँ। अरे का करबे संगवारी हो, जब हमर गांव में कैनवासिंग के टाइम आइस, चुनाव के टाइम आइस, तो अच्छा अच्छा आदमी मन कैनवासिंग लड़े बर तैयार नहीं होइन। लेकिन ये गांव के जब सरपंच चुनाव होइस, तो मैं हर खड़े हो रहे हों आप मन के सहयोग से, अउ आप मन के दे दम ले गांव के मैं सरपंच बन गे हों। अरे मैं हर गे रहेंव ग्राम पंचायत, हमर ये सब घर में इंतजार करथे, सरपंच कहाँ गे हे, अतका बेरा होगे तब ओकरे घर आए के नाम नहीं लेवत हे कहिके। जाओ घर में जाके देखथंव का हालचाल चलत हे। एकर ले आज आन दे ले हमर घर सरपंच ला वो, माँ कसम कहत हंव, आज मैं झगड़ा नहीं मताय। अरे ये सरपंच, बने हे, बने हे। ए गांव वाले मन तोर मुंह नहीं सुनत हे त कोतवालिन असन बरो बरो चिल्लात रहा। आई, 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 का बने, का बने, का बने वो? अरे यहाँ तोर का तरीका हे? आहा का तो सियानी करइया वो। अरे का होगे तेला बता। उवत के जात में बुड़त के घर आवत हे। कस वो, मैं तोला कथंव, अरे वो ये गांव के सियानी करूं कहिके गांव के सरपंच बने हों, का घर में खुसरे रहे बर बने हों? ले रहन दे, रहन दे वो, ये जपर जपर ओंघात हे, जनता के सेवा ला करत रहा, घर ला धारो धार मुहान दे। अरे घर में रहथस तो करथस का? माई लोगन के बुता का। दुनिया में माई लोगन में, गांव में कोनो माई लोगन नहीं हे ना? देखे वो दाई, ये ना देखे वो, देरी से ना घर में तेजी करथस वो। अरे हरामखोर, चढ़ जाबे का? तोर आदत ला सुधार के रख। जब देखो तब कोई डहन आबे तहन कौआ असन, कौआ असन कर रथस। अरे नारी के धर्म सीख, पति के कैसे मर्यादा करना है, कैसे इज्जत करना है। सरपंच, मैं बहुत ज्यादा बोल पारेंव का वो? तुम्हर बात से ऐसे लगथे जोड़ी कि वास्तव में मोर नारी धर्म ला मैं नष्ट करेंव तैसे लगथे राजा। मोर से बहुत बड़ गलती होगे जोड़ी, मोला क्षमा कर दे मोर मालिक। खुश रहो। ऐसे सरपंच ला दबा के रखथंव। भगो के माँ। हाँ? अरे भाई, मैं गांव के सरपंच हरंव। हाँ वो? ते गांव के सरपंच होथस। अरे ते मोर मान सम्मान इज्जत करबे, ते गांव भर के मन मान सम्मान इज्जत करते रहे। सही बात है सियान। हो सकथे अभी गुस्सा गुस्सा में तोला मार पीट देतेंव, हाँ। त हमर घर के कतिक बड़ नाम खराब होतिस। आई, वो दे ओंघात हे ते बहिनी उठ के पल्ला भगातिस वो। पल्ला नहीं भगातिस तो नाक में चूना लगातिस। आई, ओकरे बाद ओंघावत हे वो। भग्गू के माँ, हाँ? भग्गू बेटा कहाँ गे हे? लइका के बात ला कहे मालिक। हाँ। लइका खोर गली के खेलइया हे राजा, अपन संगी साथी मन संग ना बाटी भंवरा में भुलाय होही मोर जोड़ी। ऐसे? तो घर में खाना पीना बना के तैयार रखे रहा, मैं टूरा ल गौठान पता लगाए बर जात हूँ। ठीक है मालिक, मैं खाना पीना के तैयारी करत हूँ। तेकर ले लइका के मारे मैं परेशान रथंव गा। ये लइका थोरको पढ़े लिखे में ध्यान नहीं दे। अरे कहाँ जाथे, कहाँ नहीं जाए, 1 घंटा घर में रहे नहीं। अरे, अरे बेटा रे भग्गू रे। ते कहाँ गे रहे रे मोर बछरू? हाँ। हाँ भागो, ते मोर बछरू हरस जी। अरे चल हट। तेरे कहा के नालायक। कुछ भी बोले जाथो का? सुनत हस बेटा, अरे अपन के पिताजी से मजाक नहीं बोले बेटा। हाँ। आज के बाद नहीं बोलों दादा। अइसे? हाँ। भागो, ते कहाँ गे रहे बेटा? दादा गो। हाँ। मैं गली डाहर संगवारी मन संग खेले बर गे रहेंव दादा। वाह बेटा, चल घर में, तोर माँ इंतजार करत हे जी। अइसे दादा? हाँ। चल जल्दी। चल बेटा। पाँव परत हँव माँ। ना बेटा, भागू, ते कहाँ कहाँ घूमत रहिथस गा? माँ। हाँ बेटा। मैं मोर संगवारी मन सन खेले बर गे रहेंव माँ। भागू, ते के दिन ले तोर संगी साथी मन सन खेलत रहिबे बेटा, ना तो ते स्कूल बर ध्यान दे, ना खवई पिए बर ध्यान दे बेटा। चल बेटा, अंदर ते खाना खा ले रे मोर हीरा। ए सरपंचनीन। का बात हे वो? अरे रायपुर से फोन आहे वो। रायपुर से फोन आहे? हाँ, रायपुर जाना एकदम जरूरी है। कब जात हो मालिक? अरे अभी तुरंत निकलना है। सरपंच। हाँ। रायपुर शहर बहुत बड़ शहर हे, कइसे जोड़ी? हाँ। मैं कान में सुने हँव राजा, एक बार देखे कि तब नहीं मोला तुम्हर संग में लेग जाव ना मोर मालिक। भागू के माँ, हाँ। अभी तोला संग में लेग नहीं सकँव, काबर कि मैं गांव के काम लेके जात हँव, पंचायत के काम से जात हँव। अइसे बात हे ना? भागू के माँ, हाँ। तैं जानत हस, एक तो हमर गांव में बनिहार भुतिहार मिलत नहीं हे। हाँ वो। सब अपन अपन काम बुता में लगे हवे। सही बात हे। अगर 2-4 दिन के बाद गांव में 15-20 झन बनिहार मिल जाही त बनिहार निकालबे अउ घर के जितना भी काम हे जो काम ला करा लेबे। ठीक हे मोर राजा। भागू के माँ, हाँ। भागू बेटा के तोला सही ढंग के ख्याल रखना हे, लइका ला समय में खाना खिलाना हे अउ समय में स्कूल भेजना हे। भागू के बाबू, हाँ। एके ठन तो हमर बुढ़ापा के सहारा हे जोड़ी। आज वो लइका के बचपना हे, हमर कर्तव्य बनथे वो लइका के पुछ करे के। हाँ। काली अगर हमर चौथापन आही राजा, वो लइका हमर पुछ करही भागू के हाँ, बाबू। भागू के माँ। भागू के बाबू, हाँ। तुम भागू के सुध मत करहू, मैं भागू ला तुलसी के बिरवा असन रखे हँव मोर मालिक। भागू के माँ, हाँ। अलमारी में मैं हर 15,000 रुपया रख दे हँव, वो पैसा ल व्यर्थ म खर्चा मत करबे। भागू के पढ़ाई लिखे में जितना भी खर्चा लगही लगा लेबे, अउ बनिहार भुतिहार मन के पेमेंट कर देबे। ठीक हे मोर राजा। मोर आते तक के मोर घर दुवार ल संभाल के रखबे, जल्दी से मोर रायपुर जाए के तैयारी लगा। बेटा भागू। हाँ माँ। तोर बाबूजी रायपुर जात हे बेटा। बाबूजी? हाँ। ते रायपुर जात हस? हाँ बेटा, मैं रायपुर जात हँव गा। बाबूजी। हाँ। मैं तोर साथ में जाहूँ बाबूजी। भागू, अभी तोर पढ़े लिखे के विद्यार्थी जीवन हे बेटा, ते अच्छा से पढ़ लिख ले, तोर गर्मी छुट्टी होही ना, जरूर रायपुर ला घुमा के ले आहूँ अइसे बेटा। बाबूजी? हाँ। भागू के बाबू। हाँ। ये मैं तुम्हर पूरा में कागजात मन ला जोड़ दे हँव जोड़ी। अच्छा। सुनत हव राजा, देख तो ये घर में हमन तीनों परिवार रहिथन मालिक। हाँ। ये घर ह कइसे मंदिर असन लगथे वो। हाँ भागू के माँ। भागू के बाबू, तुम्हर बिना ना ये मंदिर ह, ये बियारा सुन्ना हो जाही राजा। हाँ। जइसे रायपुर के काम खतम होही, तुरंत घर कहिके वापस आ जाहू राजा। हाँ भागू के माँ। भागू के बाबू। हाँ। ये तो हमर माया के बंधना हे राजा। कइसे चमचम ले लपटाय हावे जोड़ी, इला कइसे मालिक? मया के बंधना। वाह रे नाते। भागू के बाबू। हाँ। ये हमर मया के बंधना सदा दिन अइसे बन के रहय जोड़ी। ये मया के बंधना ना काकरो नजर मत लगय राजा। नहीं छूटी राजा माया की बंधना, नहीं छूटे जोड़ी माया की बंधना। माया के बंधना। नहीं छूटी राजा माया की बंधना, नहीं छूटे जोड़ी माया की बंधना। वाह रे लक्ष्मी। मोला किरिया खवाई, जल पानी ला धराई, मोला किरिया खवाई। ये जिंदगी हर तोरे नाम। नहीं छूटी राजा माया की बंधना। बेटा भागू। हाँ माँ। तोर बाबूजी रायपुर जात हे बेटा, ओकर साथ में चले जा बेटा, तोला स्कूल में छोड़ दिही रे मोर लाला। माँ। हाँ बेटा। मैं स्कूल नहीं जाऊँ माँ। ते स्कूल नहीं जा? हाँ। काबर मोर हीरा? माँ वो। हाँ बेटा। मैं स्कूल में जाथों। हाँ। तहाँ टूरी टूरा मन मोला मारथे वो। टूरी टूरा मन तोला मारथे? हाँ। कतका टूरी अउ कतका टूरा मारथे बेटा? माँ। ये मन मारथे बेटा? हाँ। भागू, ते लिखे बर नहीं जानबे बेटा। अइसे तोर संगी साथी मन तोर मजाक अउ तोर खिल्ली उड़ाही रे मोर लाला। माँ, ए दरी कोई मारही नहीं, मैं पथरा फटिक के दूहूँ। भग्गू, तोला बार बार समझात हंव रे मोर लाल, तोला काकरो से लड़ाई झगड़ा नहीं करना हे, अपन रद्दा में जाना हे, अपन रद्दा में तोला आना हे रे मोर हीरा। अइसे माँ, वइसन में मैं रोज स्कूल जाहूँ। अउ देख बेटा, तोला मन लगा के तोला पढ़ना हे रे मोर हीरा। ठीक हे माँ। सरपंच। हाँ। ये लइका संग में लेके जाओ। ठीक हे सरपंच। नहीं छूटी राजा माया की बंधना। बेटा भग्गू, ये दे तोर पास में स्कूल दिखत हे बेटा, लगथे स्कूल खुला हे, ते गुरुजी आगे, अउ बच्चा मन भी आगे, अइसे लगत हे बेटा। भग्गू, तोला इही कर ले स्कूल जाना हे, अच्छा ढंग से पढ़ाई लिखे में ध्यान ला देना हे, माँ बाप के नाम रोशन आगे बढ़ाना हे बेटा। बाबूजी। हाँ। ते रायपुर चले जाबे, तोर बिना घर सुन्ना सुन्ना लगही बाबूजी। हाँ बेटा। बाबूजी। हाँ। रायपुर जाए के बाद में घर के याद ला, मोर याद ला भुला तो नहीं जाबे बाबूजी? भग्गू, ते कइसे गोठियाथस बेटा? बाबूजी। हाँ। ते जइसे रायपुर पहुंचबे, जरूर फोन लगा के बताबे। हाँ बेटा। अउ जल्दी आ जाबे बाबूजी। पाँव परत हंव बाबूजी। खुश रहो बेटा। पाँव परत हंव गुरुजी। खुश रह भटकू, कइसे एके झन आत हस रे? गुरुजी। हाँ। एके झन कहाँ आत हंव सर, मोर बाबूजी भी आ रहिसे गुरुजी। अरे तोर बाबूजी ल नहीं कहाँ बेटा, लइका मन ला जल्दी बला के ला। अइसे गुरुजी? हाँ। मैं जल्दी बला के लाना। जल्दी ला बेटा। चढ़ गे बेरा रे संगी, चढ़ गे बेरा रे संगी, तन ल सवारिया, पढ़े बर जावत हवन ज्ञान के उधार बर, पढ़े बर जावत हवन ज्ञान के उधार बर। चढ़ गे बेरा रे संगी, तन ल सवारिया, चढ़ गे बेरा रे संगी, तन ल सवारिया, पढ़े बर जावत हवन ज्ञान के उधार बर, पढ़े बर जावत हवन ज्ञान के उधार बर। वाह दराई, ये ट्वीट वाल पोटा रहे रे। पढ़े बर जावत हवन ज्ञान के उधार बर, पढ़े बर जावत हवन ज्ञान के उधार बर। नमस्ते गुरुजी। नमस्ते बेटी, नमस्ते। राम राम गुरुजी। कस रे बदमाश, ये स्कूल में बीड़ी पियत आथस रे, अउ गुरुजी ला नमस्ते करे जाथे बेटा। नमस्ते। हाँ। गुरुजी, गुरुजी। हाँ। ए बिलवा टूरा हे ना, बड़े जान सांप ला धर के आहे अउ डरवात हे गुरुजी। कहाँ रे मंगलू? वाह दे। बेटा भग्गू, ये सांप ला फेंक दे बेटा। मैं नहीं गुरुजी, मोला डर लागथे सर। मंगलू रे। ओए। ये सांप ला फेंक रे। ए भग्गू। ओए। ये टुरी धरा रे। वाह, हम नहीं धरा रे। ते नहीं धरस वो टेटको। ता? ते धरबे वो भिंदोल। त मोला धर। वाह। बेटा भग्गू, स्कूल में सांप ला ला दे बेटा, चल फेंक दे बेटा। वाह, मुहिच ला धराथे। चल, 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 जल्दी बेटा। गुरुजी, धर डरेंव सर। ए रे, तेला ते कइसे करबे टूरा? एला वो? हाँ। एला धर के मैं गली डहन जाहूँ। हाँ। अउ चौक चौक में नहीं वो? हाँ। मैं खेल देखाहूँ वो। आई। अउ पइसा सकलाही। हाँ। तेकर तुँहर बर नड्डा लुहूँ। आई, हमन तो नड्डा नहीं खान टूरा। हाँ? नड्डा नहीं खान। चुप हे, एमन नड्डा नहीं खाय। ता? काला खाथे रे? बाबा जी ठुल्लू। हाँ, अपन अपन लाइन में खड़े होना है। त कस रे, तोर लाइन में खड़ा नहीं हो सकस, मोर ऊपर आँख झपावत हस। कस रे मंगलू, लड़का मन ला अपन लाइन में खड़े होना है बेटा, अउ लड़की मन ला अपन लाइन में खड़े होना है जी। यस सर जी। हाँ, विश्राम। नहीं आहे। कोन हरे? गुरुजी। हाँ। मैं चिखली के विश्राम नाम के देखथों। ओहो, ओला नहीं कहा बेटा, स्कूल में विश्राम अउ सावधान करे जाथे जी। कइसन वाले? ये लड़की मन हा। वाह दे। त तेहा काला देखथस रे? अइसा चकरा हो तेला। वाह। सावधान, राष्ट्रगान चालू कर परमिला। तुझे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। तुझे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। वाह रे बदमाश हो। एक लड़का है। चल स्कूल में। ए, गुरुजी मारथे अउ। अब ते मैं मारों? ले भला मार। वाह, चल। नहीं वो, ए, बुझ ना, मोर सिरसिरी चपका गे वो। अरे? मोर सिरसिरी चपका गे बे। हाँ ते, ये टूरा के हे फोर दिस। कड़ी तारिस रे। अड़ी कड़ी। आई, त बने देख ना तारे। देखा रे, देखा रे। हावे नहीं तेला। अबे दनादन देबो ताने टूरी। देख रे। हाँ। ओ तो हावे बे। हावे बे। कस रे मंगलू, ये लड़की के नाम भागवती, कहाँ पल्ला धर के भागत रहिस रे बदमाश? ले तोर भागवती सुना रे। बिच्छी मार दिस वो, बिच्छी मार दिस दाई, नहीं हे कोनो भोगइया। बिच्छी मार दिस वो, बिच्छी मार दिस दाई, नहीं हे कोनो भोगइया। बिच्छी मार दिस दाई वो, आहा। ये तीर में आना वो, तीर में आना वो। अउ तीन झन हवन झरइया। बड़ा झरइया बने हस बदमाश कहिके। मंगलू राम। Yes sir. बारी तोर आगे। आई? आई, अरे! तेहा कइसन खजवावत हस रे बिलवा? त तुमन खजवाहू वो। कामे मारही वो। आई? मलहम लगाबे रे, तहन मारही। चुप, मलहम में नहीं मारे वो। त? अइसे खजवाहू तब मारही। बोले बूढ़ा देव की जय। कस रे बदमाश, ए चिखली मन के तो गोल मन के मीटिंग में हस रे। भारत माता महात्मा गांधी की जय बोला जाथे बेटा। Yes sir. हाँ। बोले महात्मा गांधी की जय। भारत माता के। आहा, के नहीं की। की। हाँ। बोले भारत माता की जय। चकरा दे। फेर भी बदमाश। विश्राम बोलना जी। विश्राम। हाँ। सावधान, मैं राष्ट्रगान चालू कर रहा हूँ। गोल गोल भांटा टूरी गोल गोल, हवे कि नहीं तेला बोल बोल। गोल गोल भांटा टूरी गोल गोल, हवे कि नहीं तेला बोल बोल। पइसा नहीं धरे हस घर मा। काली दे देबे डंगर के बाजार मा, काली दे देबे डंगर के बाजार मा, काली दे देबे डंगर के बाजार मा। गोल, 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 गोल। कहाँ गोल गोल हे रे? ए, गोल गोल नहीं कहा रे, लंबा लंबा। कहाँ लंबा लंबा हे रे? ए, लंबा लंबा नहीं कहा बे, चेपटा चेपटा कथे। चेपटा चेपटा। बेटा, ये स्कूल में गोल गोल, लंबा लंबा, चेपटा चेपटा नहीं चले बेटा। Yes sir. जन गण मन अधिनायक जय हे। अब भारत घले भात खा के आना हे। वइसे नहीं कहा बेटा, भारत भाग्य विधाता कहे जाथे रे। हाँ, मंगलू राम। Yes sir. इस साला के कोन हो तुमन बेटा? कौन हूँ? साला नायक। भगवान। ए, अभी का काम करथे? जमाऊंगा। बिना गलती के कोई ले नहीं मारना हे बेटा। Yes sir. हमर आते तक के स्कूल ला संभाल के रखना हे बेटा। गुरुजी। हाँ। आप मन कहाँ जात हो? कहाँ जात हो? हाँ। मोर आदत ला जानत हे बेटा। दू नंबर। हर पल में पान खाओ ये आदमी हरे रे। आप मन ठेला जात हो? हाँ। गुरुजी। हाँ। मेरे लिए दो सिगरेट लाना। काबर रे? अवे गुरुजी। आय? हमर मन मंजन लाबे तो। हाँ। मंजन नहीं, ये टूरी मन के आदत खराब हो गे गुरुजी। कइसन आदत रे? हैं? काय आदत खराब हे? कइसे? मंजन घसत जाथो तरिया डहा। वाह। हैं? हमर डोकी दाई सिखाए मंजन घसे ल त। हाँ, डोकी दाई सिखाए, तभी तो एक दिन लोटा धर के गे रहय गुरुजी, सड़क तीर में बइठे रहय। हाँ। अउ ओटन अंधियार रहय, मैं टार्च बुक बुक बारत आय। हाँ। टार्च के अंजोर ल देखिस टूरी झझा के। हाँ। एक लोटा के पानी खुद लागे। हाँ। तानी हा टूरी देखे। सप्पा से नहीं सोही रे। अरे बदमाश, ये बात ला तोरे करा सीमित रखे कर बेटा, ये बात ला स्कूल में बताए नहीं जाए। अब ये बीड़ी, मखूर, मंजन, गुटखा नहीं चले बेटा। Yes sir. ये पाठशाला हे, मोर आते तक के संभाल के रखना हे भग्गो। Yes sir. गुरुजी। हाँ। आप बिंदास ऑफिस में काम कर सकते हो, मैं क्लास को अकेला संभाल लूंगा। हाँ। इकट्ठा शिवरात्रि के बाद आना। त मोर तनखा ल कोन दिही रे? दोनों को ही बांटेंगे। देख बेटा मंगलू, कोई प्रकार के हल्ला गुल्ला नहीं होना चाहिए बेटा। Yes sir. हाँ। परमिला। काय रे? अभी गुरुजी नहीं हे। हाँ। चलो खेलबो। आई? त का खेलबो ते? का खेलबो वो? हाँ, कबड्डी खेलबो का? हाँ, कबड्डी खेलबो। हाँ, चलो रे। जाओ, चड्डी पहन के आहू। ए! हत रे गधा, ओला तो चड्डा कथे रे। बड़े वाले ला? ता? अब हमर डोकी दाई ओसने कथे का? वाह। ए परमिला। काय रे? मैं स्कूल का कौन हूँ रे? कोन अस रे? साला नालायक। वाह। ओला तो साला नालायक कथे रे गधा। तो सुना प्रगतोषी, ए ग्राम चिखली के कौन हूँ मालूम है? कोन अस? दादा। दादा मतलब? हाँ। गुंडा। अउ नान नान कुकुर पिला देख के भागथों न रे। अउ मैं गांव के कोन जानथो? कोन अस रे? महान कुत्ता। आई? ये गांव के कोन हे? हाँ। महान कुत्ता। ये गांव में जितना सामाजिक काम होथे अउ सब जुट्ठा पतरी फेंकथे नहीं, तेला इही जाके चाटथे। हाँ रे। ये कुत्ता त कुत्ता, एकर पूरा खानदान कुत्ता। ए भागो। काय? मेरे लिए चेयर लगा रे। हाँ रे। ले बैठ रे। क्यों रे पागल लड़की? काय टूरा? लचरंग ले गिरा दिया का? वाह। अच्छा हुआ इधर मजबूत है तो। आई? अभी टूटता तो किसका जाता रे? तोर जातिस रे। मेरा जाता ना? नहीं। तेरा दादा का जाता क्या? वाह रे बिलवा घुरघुरहा नहीं तो। क्या बोली? बने बैठे घुरघुरहा हे दे। I am घुरघुरहा। और बोल। पिराथे रे। तब पड़ही ते नहीं पिराही। घुरघुरा लोग ऐसे जमाता है। हाँ। अभी पतला तरफ से जमाया हूँ। तारे? अगली बार दोबारा घुरघुरा बोली ना, हाँ। सीधा मोटा तरफ से जमाऊंगा। चुप रे। पागल लड़की, घुरघुरा बोलती है। भाई! चल सामने बैठो बे। क्या रे छेरकू बहकू लोग, पीछे बैठोगे, मैं चेथी देकर पढ़ोगे बे? सामने बैठोगे बेटा, सामने पढ़ोगे। ले ले बे, अब्बड़ चिल्लाथस। ए परमिला। काय रे? खड़े हो वो। काय रे बिलवा? बिलवा बिलवा कथे का? कतिक चाहत हो तेला मैं जानहूँ। वाह। परमिला। काय? तोला हिज्जा जोड़ के पढ़े ला आथे परमिला? आई, त ले ना पढ़ा ना त रे। पढ़ना हे? हाँ रे। पतंग के प जी, पतंग के प। पतंग के प जी, पतंग के प। त में छोटे के मात्रा ती। त में छोटे के मात्रा ती। त कते मोला हवा देथस वो? ठीक से पढ़ना हे पूरा। पतंग के प जी, पतंग के प। ओसने हलाबे। कैसे मोर ठंडा ठंडा लागथे कथों। ठीक से पढ़ना हे। पतंग के प जी, पतंग के प। पतंग के प जी, पतंग के प। त में छोटे के मात्रा ती। त में छोटे के मात्रा ती। म में ओ के मात्रा मो। म में ओ के मात्रा मो। ह्रस्व इ रा। ह्रस्व इ रा। का होइस वो? पति मोर। काय जोड़ी वो? अइसने पढ़ाही रे। चल बैठ। भोको लोलो। ए भागो। काय रे? चल डीली हो रे। का जी? चल डीली हो, डीली। का डीली डीली टूरा? ए, खड़े हो ना रे। आई? का होगे? भागो। हाँ? तोर काबर भागो नाम पड़िस तेला जानथस भागो? वाह, मैं हा कइसे जानहूँ रे? मैं तो नानुक रहेंव ता। ते नानुक नहीं रहे भागो। ता रे? ते पेट में रहे भागो। ए? तोर दाई के वो? त अइसने नहीं कहस? त का मैं तोला पेट में हे कहत हूँ? वाह। भागो। का होगे? ते तोर दाई के पेट में रहे भागो। हाँ। लिप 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 पेलत रहस भागो। आई? एक दिन तोर ददा कस के पी गे भागो। तोरो दाई तब मुँहबानी चरकट्टी हा। चरर चरर करे भागो। कोन ददा? तोर दाई हबे। दे, दे। तोर दाई ह चरर चरर करे भागो। हाँ। तोर ददा ला सहन नहीं होइस। तारे? तोर दाई ला मारे बर जब कूदाइस, जब कूदाइस भागो। हाँ, हाँ। इंचे के पटेल घर के घुरुवा म गिर गे भागो। आई? एकर दाई हबे। त उंकर घुरुवा ही डहान हबे। ओसने गिरिस हे नहीं। इंचे के पटेल घर के घुरुवा म गिर गे भागो। हाँ। उही करा तोला हो गे भागो। आई? उही दिन ले तोर नाम हे भागो। तेरे कहाँ के भागो। हाँ। अउ तरिया तीर में जा जा के हागो। वाह। हत रे बिलवा, मैं तोला बने गोठियाथे कहत हूँ। भागो। का होगे? तोला हिच्चा जोर के पढ़े ला आथे भागो? आई, त ले न पढ़ा ना त रे। पढ़ना हे? हाँ। ड में ओ के मात्रा डो। ड में ओ के मात्रा डो। कलम के क। कलम के क। र में बड़े अ के मात्रा र। र में बड़े अ के मात्रा र। का होइस वो? डौका। ए टूरी गधिया, पढ़े ल नइ आय रे। का कथे रे? डौका। काय हो? मोला बे। हाँ। तोला नहीं। कइसे दू झन ला डौका कहिबे? ए परमिला। का रे? चल खोल वो। काला रे? पुस्तक ला। ए भागो। काय रे? चल उघार वो। ए दे। ए बिजली। काय रे? चल निकाल वो। ये दे। ए छरकू, चल हेर रे। ए भग्गू। ओए। चल देखा रे। आ, मोर आघू म अगरबत्ती जलाबे। टूरी मन पुस्तक कापी धर के आए हे, त तोर आँखी नइ दिखे रे? त ते पुस्तक ला निकाले ल गे हस? काला खोले, काला उघारे, देख। दिमाग से कांटेक्ट कर लेना। हाँ। परमिला। का रे? अब मैं काला पढ़ाहूँ वो? आई, पहड़ा के छापा देख के पढ़ा ना रे। वाह, वइसन मैं तो सुसुम के जात ले पढ़ा डारहूँ। सबको पढ़ना हे। हाँ रे। अनार के अ जी, अनार के अ। अनार के अ जी, अनार के अ। काय? क्यों रे चुटई? टूरी मन पढ़े चालू कर डरिन, त तुंहर मुंह में लड्डू भरा हे। हाँ, पढ़ाई चालू कर डरिस का जी? नहीं जी, हमर गांव काली बासी मड़ई हे, सगा सिर पर कुकरी पूज के उखनत हन। कहाँ हे? खाबे? पढ़ ठीक से। हाँ, आम के अ जी, आम के अ। अनार के अ, अनार के। काय बे, पढ़थों त ले मारथस, अउ नी पढ़ों त ले मारथस। अनार के अ पढ़ाथों त मुंह में लड्डू भरा हे। आमा के आ, फिर से रिवर्स, अनार के अ। ठीक से पढ़ना हे। हाँ, घुघुआ, घुघुआ, वो घुघुआ, घुघुआ। रे, हत रे गधा, ओ घुघुआ, घुघुआ नो हरे रे, ओ तुलुकु हरे टूरा। हाँ, ये घुघुआ मन ला उल्लू कथे वो। का? हत रे तेरे कहाँ कुल्लू हो। उल्लू के उ जी, उल्लू के उ। लुलु, लुलु जी, लुलु, लुलु। घर में जाबे, तोर दाई पूछही, "काला पढ़े बेटा?" तहाँ लुलु, लुलु। वो लुलु, लुलु नो हरे, उल्लू के उ तोतरा। टूरी वो, टूरी वो, टूरी वो। कहाँ हे बे? आदे मस्त टूरी बे। एक हाथ चूमों का रे। ले रे, पप्पी ले रे। रे। मस्त हे बे। हत रे गधा हो, ओ टूरी टूरी नो हरे रे, ओ त औरत के हरे टूरा। ये टूरी मन ला औरत कथे वो? त? त तुम ला ये पूछथों रे मेरे औरत हो। वाह। तोरे औरत हन? मोला पहला छापा कंझट लाग गे वो। त झन पढ़ा ना रे। ए परमिला, भागो, बिजली। का रे? सब पढ़े हो रे। हाँ रे। परमिला। का ए? 26 जनवरी कब मनाथे वो? आई, ओ तो 26 तारीख के होथे रे। चुप, ओ तो बिहने ल होथे वो। वाह। परमिला, भागो, बिजली। हाँ। 26 जनवरी मनाबो ना? हाँ। तहन नारा कबो। कइसन? अइसन। आई। चुकता पुदक दिया का? अब अभी टूट जाता तो? हम काय करतेन? काय करतेन? टेंशन मत ले, बतात हों। आई, त कइसे करबे त? मोबाइल मन के टावर गोल हो जाथे। आई? हाँ, जब मोबाइल में टावर नहीं रहे नी, हाँ? तानी करे से टेकाथे, तब ठा ठा टावर बताथे। आई। ए रे, ए का टावर ए त टूरा? जियो के। आई? त एमे 8-7 चलथे। का जी? 8-7। ए, 8-7 नहीं का रे, व्हाट्सएप कथे। हाँ। त सबको बोलना है पर। कइसन? गुरुजी, गुरुजी, चाम चटिया, गुरुजी मर गया, उठा खटिया। त कस रे, केदे गुरुजी मर गे ता रे? ये हमारा देश का नारा है वो। वाह, आ गुरुजी मारी ता? अपन अपन नाम लेना है। या? आ ये परमिला। का या? मत कहे बहिनी।